गॉडलीनेस सीरीज का पाम संडे के साथ सरमन होगा गॉडलीनेस फॉर लॉर्ड्स डे, दीनदारी के साथ खुदामंद का दिन। मत्ती की इंजील की बाब 4 आयत से 9 आयत तक ये इसलिए हुआ कि जो नबी की मार्फत कहा गया वो पूरा हो। गधे पर सवार है, जैसे यीशु ने उनको हुक्म दिया था वैसा ही किया, और गधी और बच्चे को लाकर अपने कपड़े उन पर डाले और वे उन पर बैठ गया। और भीड़ में के अक्सर लोगों ने अपने कपड़े रास्ता में बिछाए और औरों ने दरख्तों से डालियां काट कर राह में फैलाई, और भीड़ जो उसके आगे आगे जाती और पीछे पीछे चली आती थी, पुकार पुकार कर कहती थी, इब्न दाऊद को होशाना, मुबारक है वो जो खुदामंद के नाम पर आता है। आलवे बाला पर दूसरा पत्रस 3 बाब 10 आयत से 12 आयत तक। लेकिन खुदामंद का दिन चोर की तरह आ जाएगा, उस दिन आसमान बड़े शोर गुल के साथ बर्बाद हो जाएंगे और इजराम में फल हरारत की शिद्दत से पिघल जाएंगे और जमीन और उस पर के काम जल जाएंगे। जब ये सब चीजें इस तरह पिघलने वाली हैं तो तुम्हें पाक चाल चलन आगे बढ़िए और दीनदारी में कैसा कुछ होना चाहिए, और खुदा के उस दिन के आने का कैसा कुछ मुंतजर और मुश्ताक रहना चाहिए, जिसके बायस आसमान आग से पिघल जाएंगे और जाम फल हरारत की शिद्दत से गल जाएंगे। ज़बूर 118 24वीं आयत से 26वीं आयत तक। ये वही दिन है जिसे खुदावंद ने मुकर्रर किया, हम इसमें शादमान होंगे और खुशी मनाएंगे। ए खुदावंद बचा ले, खुदावंद खुशहाली बख्श, मुबारक है वो जो खुदावंद के नाम से आता है। हमने तुमको खुदावंद के घर से दुआ दी है। आमीन। गॉडलीनेस के हवाला से और जो लॉर्ड डेज के हवाला से बहुत बड़ा दिन है कि खुदा का बेटा बादशाह की हैसियत से उसकी अनाउंसमेंट होती है, डिक्लेयर किया जाता है। जब उसने मिनिस्ट्री की इजराइल के अंदर, पर ओपन अपने आप को बादशाह जाहिर नहीं किया, तो यहूदा के अंदर जो बादशाह खुदा ने भेजना था वो तो क्राइस्ट खुदा का बेटा ही था। मगर जब हम पीछे पढ़ते हैं सैमुएल की किताब के अंदर, तो साउल को इजराइल ने चुन लिया कि वो बादशाह हो, तो फिर यहूदा में भी बादशाह आए और फिर सुलेमान की बादशाहियां टूटी और इजराइल के बादशाह अलग हो गए और यहूदा के अलग। मगर है एक ही बादशाह था, वो खुदा का बसाया, इसी ने आना था दुनिया को नजात देने के लिए, छुड़ाने के लिए, बादशाही करने के लिए डेविडिक कॉवेनेंट के मुताबिक। तो जो मत्ती की इंजील के अंदर रेफरेंस पड़ा जकरिया 9वें बाब का, सयून की बेटी से ये कहो कि देख तेरा बादशाह तेरे पास आता है। तो आप देखें पहली प्रेडिक्शन प्रोफेसी वहां कर दी गई 9वां बाब जकरिया 9वीं आयत में। ऐ बिन्नत सयून बोलिए नहायत शादमान हो और खूब ललकार, देख तेरा बादशाह यानी यहूदा का बादशाह तेरे पास आता है। और आगे लिखा है कि वो सादिक है, समझे, हलीम है, गधे पर सवार है और नजात उसके में है, तो वो बादशाह। तो क्राइस्ट ने इससे पहले लाजर को जिंदा किया जो 4 दिन का मुर्दा था। उससे यहूदी घबरा गए कि ये तो मौजज़ा 4 दिन का कैसे हो गया, क्योंकि उनके दरमियान एक रवायत थी कि 3 दिन तक कब्र के चौगिर्द रूह फिरती है, तो शायद कोई जिंदा हो सकता है। तो क्राइस्ट जानबूझकर लेट गया लाजर की डेथ के ऊपर ताकि
चौथे दिन जब ये जिंदा होगा तो कौम जान जाएगी कि ये मसाया खुदा का बेटा आया है। हम तो इस मौजे ने बड़ा काम किया, सारे यरूशलेम में हलचल मच गई थी और लोग ये कहने लगे कि नासरत का नबी यीशु। तो ये इसी वजह से, इस मौजे से यहूदी अब क्राइस्ट को मार देना चाहते थे कि इतना बड़ा ये काम हो गया। तो क्राइस्ट का भी ये डे था अनाउंसमेंट का, उधर से वो उनकी दुश्मनी अरूज के ऊपर कि इसको अब मार ही दें, और क्राइस्ट भी मरने के लिए तैयार था। आमीन। और यरूशलेम के अंदर दाखिल होता है, अपने शागिर्दों को भेजा जाता है दो को, ताकि वो एक गांव में जाएं और वहां से गधे के बच्चे को, गधी को वो ले आए। तो दीगर अंजील में गधे के बच्चे का जिक्र है, और जब हम जकरिया 9वें बाब में पढ़ते हैं तो वहां गधे आगे लिखा है, बल्कि जवान गधे, फौल का जिक्र है। तो जवान गधा, बच्चा जिसके ऊपर कोई नहीं कभी बैठा था, लिखा उसको लेकर आए। तो वो गधे के बच्चे को, जवान गधे को, जिसके ऊपर कोई नहीं कभी नहीं बैठा था, कि जानवर जिनके बेबी होते हैं, बच्चे होते हैं, वो ना तो बच्चों को जाने देते हैं, और अगर चले जाएं तो मां पीछे डकारती है। तो ये बहुत मुश्किल होता है कि वहां से उनको अलग करना। मगर क्राइस्ट के लिए जवान गधा लिया गया ताकि यीशु मसीह बादशाह ने बैठना है। आमीन। मां कुछ नहीं कह सकी। आमीन। सब चीजें खुदावंद की है। और क्राइस्ट ने कहा वो खोलने से मना करे तो उनको कहना कि मालिक को, रब्बी को इसकी जरूरत है। तो उन्होंने पूछा भी, तो जब ये कहा तो उन्होंने जाने दिया। तो ये खुदावंद की तरफ से ज़बूर 118 में पढ़ा, ये दिन मुकर्रर था, ये लॉर्ड डे। तो जब मैंने गॉडलीनेस के हवाला से ये टाइटल में कि गॉडलीनेस फॉर लॉर्ड डे, ये दीनदारी चाहिए लॉर्ड डे के लिए, तो दोनों दिनों का मैं आज बयान करूंगा कि गधे के ऊपर सवार होकर आया है, और जो पतरस के खात में वो घोड़े के ऊपर आएगा। तो ये फर्क है। तो गधे के ऊपर जब बैठा है तो ये हम्बलनेस को शो करता है, हलीम है, फिरोतन है, और जंग लड़ने के लिए नहीं आया क्राइस्ट, पर जब घोड़े पे आएगा तो जंग करने के लिए आएगा। तो जब जकरिया का हवाला मत्ती की जेब में लिखा, तो वहां पर फिर आगे जब वो गधे बैठ जाता है, जवान गधे के ऊपर, लादू पर, समझे, बैठ जाता है, तो पहले तो शागिर्द कपड़े डालते हैं, फिर रास्ते में बिछाते हैं, और फिर जो मैंने बताया मिरेकल हुआ था लाजर का, तो शोर मचा हुआ था यरूशलेम के अंदर। तो लोगों ने रास्ता में अपने कपड़े बिछाने शुरू किए कि क्राइस्ट आ रहा है। साथ जो नारे लग रहे थे, इब्ने दाऊद को होशाना, होज़ैना टू द सन ऑफ डेविड, समझे, ये नारा लग रहा था, होज़ैना टू द, बोलिए, सन ऑफ डेविड, इब्ने दाऊद को, फिर होज़ैना इन द हाईएस्ट, आल में बाला पर, ये दो जो नारे वहां लग रहे थे। इसलिए कि जकरिया का पता था उन लोगों को कि वो गधे के ऊपर बैठ कर आएगा, तो ये बादशाह की पहचान थी कि डोंकी के ऊपर, जवान गधे के ऊपर वो आएगा, लादू के ऊपर आएगा, फौल के ऊपर ये बैठेगा। और ऐसा ही हुआ। और बादशाहों के लिए रेड कारपेट बिछाए जाते हैं। जब याहू बादशाह बनाया गया तो इसी तरह लोगों ने कपड़े बिछाए थे। जब आप तवारीख में पढ़ते हैं तो क्राइस्ट के राह में भी जब कपड़े बिछाए जा रहे हैं लोग, तो इसका मतलब है इसको बादशाह माना जा रहा है। तो ये साइन होते थे।
اور پھر جو یہ ڈالیاں تھی، برانچز تھی پام، ان کو لیا جاتا ہے اور لہرا رہے ہیں، اور یہ ڈالیاں یہ سرسبز ہونے کو ظاہر کرتی ہیں، ہمیشہ سرسبز کو، فور ایور۔ اور زبور 92 میں لکھا، خرمے دے درخت وانگر صادق لے لہائے گا۔ خرما یعنی کھجور کا درخت، اس کی ڈالیاں، یہ درخت یہ ہرا بھرا ہی رہتا ہے۔ تو ایک صادق ایماندار اسی طرح ہوگا۔ اور مکاشفہ 7 باب میں جب ابدیت میں جائیں گے تو بھی وہاں ڈالیاں یہ کھجوروں کی لی ہوں گی۔ تو یہی ہے کہ ہمیشہ سرسبز، ہمیشہ۔ تو یہ چیزیں وہ لہرانے لگے اور نعرے مارنے لگے، بولیے ہوزینا ٹو دی سن آف ڈیوڈ، یعنی مسیح ابن داؤد، مسیح کے انتظار میں تھے، مسیح کے۔ اور ہوزینا لیٹن ورڈ ہوزینا، انگلش میں جب ہوزینا کہتے ہیں تو عبری میں ہوشینا، تو ہوشانا اس کا مطلب ہوتا ہے سیو یا سیو اس، ہمیں بچا، زبور 118 کے اندر۔ تو یہاں پر آپ نے یہ جو نعرے مارے گئے ہیں ہوشانا کے، تو بھی اس کے دو معنی ہیں، ایک تو ہمیں بچا، دوسرا یہ پریز میں آتا ہے، ورشپ میں بھی آتا ہے۔ بچا یعنی مجھے نجات دے۔ تو اب آپ دیکھیں کہ وہ لوگ نجات مانگ رہے ہیں، ابن داؤد نجات دے، بچا، یہ کہا جا رہا ہے۔ ہمیں تو مل گئی نجات، ہم تو وہ ڈے سیلیبریٹ کر رہے ہیں کہ اس وقت انہوں نے یہ نعرے مارے۔ آج بھی ہوزینا کہہ سکتے ہیں، ورشپ میں، پریز میں، یہ بھی معنی ہے، پر جو ٹھیک معنی ہے ہمیں بچا، ہمیں خوشحالی بخش۔ تو اس نے اپنا خون بہا کر، جان دے کر صلیب کے اوپر مجھے آپ کو بچا لیا ہے۔ تو ایک تو ابن داؤد کے حوالہ سے یہ نعرہ مارا جا رہا، دوسرا ہوزینا ان دا ہائیسٹ، عالم بالا پر ہوشیار، یعنی آسمان سے ہمیں نجات ملے اور وہ آیا۔ یہ موسیٰ گاڈ میں یہ ریولیشن میں نے دیا ہے کہ وہ بلندیوں سے آیا ہے، آسمانوں سے آیا ہے خدا کا بیٹا، اور اس نے نجات دی ہے۔ یہ نعرے مارے جا رہے ہیں کیونکہ ظاہر ہے کہ مسیح نے اوپر ہی سے آنا تھا، مگر داؤد کے قبیلہ سے آنا تھا، ہاؤس آف ڈیوڈ سے آنا تھا، داؤد کے گھرانے سے آنا تھا۔ تو وہ یہی کہنے لگے، کرائسٹ کو دیکھ کے بھیڑ آگے پیچھے جا رہی تھی اور کہہ رہی تھی یہ داؤد کی بادشاہی آ رہی ہے۔ آپ دیکھیں، جب آپ اس کو پڑھیں، بڑی ڈیٹیل میں پڑھیں، اور دیگر اناجیل میں جو ریفرنسز ہیں وہاں بھی پڑھیں، ہر چیز کا حرف بحرف آپ کو مکمل پتہ ہونا چاہیے کہ ہوا کیا تھا اس وقت۔ اور جب نعرے مار رہے جا رہے تھے، اب دیکھیں کہ ہوزینا ٹو دا سن آف ڈیوڈ کہا جا رہا ہے، تو ربیوں کو، یہودیوں کو، فریسیوں کو تکلیف ہو رہی ہے کہ اس کو تو مسیح مان رہے ہیں، اور وہ نعرے مارتے مارتے ہیکل کے اندر چلے گئے اور وہاں پر نعرے مارے جا رہے ہیں ابن داؤد کو ہوشنا، اور وہ سارے جو کاہن تھے وہ کہنے لگے کرائسٹ سے ان کو چپ کرا۔ اب آپ معنی سمجھ لیں کہ چپ کرانے کا مطلب کیسے مسیح کہہ رہے ہیں، انہیں خاموش کرا۔ تو گویا کرائسٹ کو وہ مسیح نہیں مان رہے، تو جب کہا کہ ان کو چپ کرا تو کیا کرائسٹ نے کہا، اگر یہ بولیے چپ ہو جائے تو کیا ہوگا، پتھر چلا اٹھیں گے، یہ نہیں خاموش ہو سکتے۔ اور یہ کہا، کیا تم نے کبھی نہیں پڑھا زبورات کے اندر کہ میں نے شیرخواروں کے منہ سے بچوں، اور بولیے شیرخواروں، اس کا مطلب ہوتا ہے جیسے شیرخوار جو آج نجات یافتہ ہے، یہ شیرخوار
کلام کا دودھ لیتے ہیں. بچوں اور شیر خاروں کے منہ سے حمد کو کامل کروایا. کامل کا مطلب یہاں ہے اوڈین. یہ اوڈین ہے, یہ مخصوص ہے اس وقت کے لیے. جیسے میں آپ یہاں پر ایسے نہیں بیٹھے, ہم اوڈین ہیں, ورشپ کے لیے آئے ہیں, مسیح کو جانتے ہیں. پر جو صرف آج ہی کے دن کے حوالے سے کہ اہم دن آئے ہیں, ان کو بھی شاباش پر وہ ریگولر ہو. یہ بادشاہ کوئی ایک دن کا نہیں ہے. بادشاہ کی قدر اسی کو آتی ہے جس کو معلوم ہے کہ اس نے کیا کیا ہے اس کے ساتھ. سمجھے؟ مجھے آپ کو نجات دینے والا, ہم تو مرے ہوئے لوگ تھے تو کوئی جانے نا, اور ہم اپنی عزیز دادی, دوستی, دنیا داری, گھر بار اسی میں دلچسپی رکھیں, اور اپنے بادشاہ کو, کنگ کو, اس کی ورشپ نہ ہو. تو اس قدر ورشپ کے لیے کہا گیا ہے. کیا کہا گیا؟ زکریا 9 باب میں, اے بن صہیون بولیے نہایت شادمان ہو, خوب للکار, یعنی نجات دے, ہوشانہ کہا جائے. زبور 118 میں یہ وہی دن, لارڈ ڈے, سمجھے, گولڈنس فار لارڈ ڈے, اس وقت بھی آئے گا. یہ وہی دن جو خداوند نے مقرر کیا. اتنی اہمیت ہے کہ خدا نے دنیا پر یہ دن مقرر کیا کہ میرا بیٹا مسیح دنیا پہ واضح کرے گا کہ وہی بادشاہ ہے. سمجھے؟ یہ وہی دن جو خداوند نے, بولیے, مقرر کیا. اور آج بھی, پہلی بات آپ سب کو شاباش, پر آج بھی اگر کوئی رہ جائے گھر میں تو آپ بتائیں وہ کیا وہ بندہ ہوگا بھائی جس کو یہ پتہ نہیں کہ اس کا بادشاہ. سمجھے؟ بہت سنجیدہ جیسے آپ ہیں ہمیں رہنا ہے. کرائسٹ اس دنیا میں آیا ہے, بہت بڑی ہستی ہے, بہت بڑا نام ہے, بہت بڑا بادشاہ ہے. لکھا لارڈ ڈیز, یہ وہی دن خدا کی طرف سے مقرر. سمجھے؟ ورشپ کرنے والے بھی مقرر, اوڈین. سمجھے؟ وہ کہتے ہیں انہیں چپ کراؤ, یہ چپ نہیں ہو سکتے, یہ مقرر ہے, اصل سے مقرر کر دیے گئے. میں آپ جو گیت گاتے ہیں یا اسٹیج پہ بھی, یہاں کوائر میں, یہ مقرر ہے. آپ بھی اوپر نیچے سب مقرر ہیں. جو مقرر نہیں وہ نجات یافتہ نہیں ہوتے. سمجھے؟ لکھا ہے خدا نے بچوں شیر خاروں کے منہ سے حمد کو کامل کروایا. اس سے پہلے لکھا دشمن کے سبب تاکہ مخالفوں کو, دشمن کو خاموش کر دیا جائے. مانی کیا؟ جب مسیح کی ورشپ کرتے شیطان بھاگتا ہے. یہ ہے دشمن کو شرمندہ کرنا, شکست دینا. وہ خاموش ہو جاتا ہے, آپ کے سامنے ٹھہر نہیں سکتا. آپ دکھ تکلیف کے اندر ہوں گے, نکل جائیں گے. اگر آپ روح سچائی سے ورشپ کرتے ہیں, آپ نے اپنے آپ کو وقت کر دیا کہ میں خدا کا بندہ ہوں, بندی, میں بلیور ہوں, میں دیندار ہوں, دنیا سے الگ کر لیا گیا ہوں. کیسے وہ پیچھا کرے گا؟ تو لکھا کہ ہم نے تجھے خداوند کے گھر سے دعا دی. دعا کا مطلب ہے یہاں پر ورشپ کی ہے, وہ ورشپ اٹھا رہے ہیں. اگر یہ خاموش ہو گئے, ہو نہیں سکتے. کیوں؟ اڈین ہے. کیسے ہو جائے؟ میں آپ نے ابھی گیت گائے نا, کیسے خاموش ہو جائے بھائی؟ ہمارے ہونٹ بھی کھلتے ہیں, ہمارے ہاتھ بھی تالی بجاتے ہیں, انسٹرومنٹ بجانے والے ساز بجاتے ہیں, گیت گائے جاتے ہیں, اردو میں, پنجابی میں, انگلش میں. ورشپ اٹھتی ہے کس کے لیے؟ کنگ کے لیے, بادشاہ کے لیے. میں نے کہا یہ نہیں بھائی خاموش ہو سکتے. اگر یہ خاموش ہو گئے تو پتھر چلا اٹھیں گے. ریولیوشن سنیے,
वर्शिप हो रही है। अगर ये खामोश हो गए तो हैकल के पत्थर चिल्ला उठेंगे, ये मानी। क्यों? क्योंकि हैकल के पत्थरों को मालूम है कि उससे बड़ी हैकल उसके सामने खड़ी है, मसाया खुदा का बेटा। पत्थर चिल्ला उठेंगे। वो तो जान कुर्बान करता तो चट्टानें तिड़क जाती। ज़बूर में पढ़िए, दाऊद कहता मैं दुआ करता हूं तो वो सुन लेता। मखलूकात जितनी भी दुनिया के अंदर है, मुकाशों में पढ़िए, पानियों के नीचे, समंदरों के नीचे जानदार वर्शिप करते, वो सुन लेगा। पत्थर भी चलाएंगे, किसी को आवाज न आए तो वो सुन लेगा कि मेरे सामने हैकल जिंदा खड़ी है। आमीन। कैसे कैसे खामोश हो सकते? तो भी लिखा कि इस हैकल का पत्थर पे पत्थर बाकी ना रहेगा, जो गिराया ना जाएगा, क्योंकि उसको मालूम हो गया है कि हैकल जिंदा। तो क्राइस्ट ने भी कहा कि इस हैकल को गिरा दो तो 3 दिन में खड़ी कर दूंगा। और अंजीलों में भी लिखा है मैं हैकल से बड़ा हूं, खुदा हूं। वो हमारा मकदस है, मस्कन है आसमान का, उसी के जेरे साया हम रहते हैं, पनाह हमें मिलती है। तो भी कैसे मैं आप है टेंपल है, तुम जिंदा खुदा का मकदस हो और खुदा का रूह तुम में बसा हुआ, और ये भी जिंदा पत्थर है। समझे? जिंदा पत्थरों की हैकल। तो ये चिल्ला रहे हैं, ये भी पत्थर, ये भी हैकलें हैं। और मुझे आपको पता है बड़ी हैकल मसाया है, वो जो आप इस हैकल में आकर हमें रोशन कर दिया है। आमीन। जो मानी वहां पर उनको दिए गए तो वो नहीं समझ रहे, वो यही सोचते हैं कि खामोश ये करा डांट रहे हैं। वो नहीं, क्राइस्ट ने वाज़ेह कर दिया कि ये पत्थर चला उठेंगे। और साथ कहा कि इस पत्थर पे पत्थर बाकी ना रहेगा, जो गिराया ना जाए। तो लिखा है शहर को देखा क्राइस्ट ने, पूरे को निगाह की, तो क्राइस्ट ने यरूशलेम का नजारा ऐसे देखा। देखने के बाद रोने लगा। देखने के बाद रोने लगा। इसको पता है कि यरूशलेम का होना क्या है। जब और एलीशा के हवाला से लिखा है, उन्होंने याहू को फिर दमिश्क के राम के बादशाह को भी अनॉइंट किया, तो वो एलीशा उनके सामने रोने लगा। तो वो कहते रोता क्यों है? उसने कहा तुम लोग बहुत हमें मारोगे, मैं इसलिए रोता। यानी जिनको पता है वो रोते हैं। वो कहता है नहीं नहीं नहीं, मैं ऐसा नहीं करूंगा। कहता मुझे पता है। क्राइस्ट रोया कि यरूशलेम के अंदर हो जाएगा, जिस तरह आज हम कहते हैं हमें पता है जो नजात नहीं, इस दुनिया में भी ख्वार होते हैं और आगे भी जहन्नम के अंदर जाएंगे, मगर फिर भी फेलोशिप नहीं करते, मसाया को खुश नहीं करते, वर्शिप नहीं उठाते, और हम उनके ऊपर रोते। ऐसे नीम गर्म जो बिलीवर होते हैं, हम आंसू बहाते खुदा की हजूरी में। मैं तो हर रोज आंसू बहाता हूं, और आप तो सभी खुदा के साथ चलते हैं। उसके आंसुओं को देख लो। यिर्मयाह बहुत रोया था, उसको पता था क्यों रोता था। मैंने कहा काश मेरी आंखें पानी के चश्मे हो, ताकि मैं शब और रोज मातम करता रोता, क्योंकि उसको पता था कि ये असीरी में जाने वाले, नबूकदनेस्सर बांध के ले जाएगा। ये कमरियां, ये बच्चे, ये बुजुर्ग नबालों के मुताज होंगे, बेड़ियां इनके पांव में होगी,
रोता था, समझे, दर्द लगे होते थे, मेरे दर्द है। तो वो फतह जो नबूकदनेस्सर ने करी उनको मालूम होता था, हमें भी मालूम है। और जिनको मालूम है कि अंजाम दुनियादार का क्या होगा, तो वो दुनिया में नहीं जाते, दुनिया उनकी जिंदगियों से नहीं दिखती, ना उनके घर बार दुनिया के अंदर होते हैं, दुनिया में रहते हुए वो दीनदार होते। तो इसमें वो कहता है, रोता है शहर को देखकर, और आगे लिखा है, काश, आगे सुनिए, इसी दिन, मैं जब ये पढ़ता हूं मेरा दिल बाहर आ जाता है। काश यरूशलेम इसी दिन, यानी मैं बादशाह डिक्लेयर हुआ हूं, काश इसी दिन तू सलामती की बातों को यरूशलेम जान जाता, काश इसी दिन तूने इस वक्त को नहीं पहचाना। आगे लिखा, जिस दिन तुझ पे निगाह हुई, यानी मैं बादशाह आया, तुझ पर निगाह हुई, तूने इस वक्त को खो दिया। समझे, खो दिया। मैं तुम्हारे बीच में हूं। लिखा है, बिन्नत सिय्योन, बोलिए, खूब शादमान हो, खूब ललकार। उन्होंने नहीं ललकारा, ये थोड़े ग्रुप्स ने किया है, थोड़ी चंद भीड़ ने, जो आगे थी और पीछे थी, बस जो आगे थी और पीछे थी, एक भीड़ थी। समझे, पूरा यरूशलेम उसके हवाला से लिखा था, खूब ललकार। यरूशलेम के अंदर हलचल मची हुई है, पकड़वाने की साजिश कर देखी, ये हलचल मची हुई है। उनको तो गली गली, हर शहर, हर गांव में मसाया आ गया है, वो तो पहले ही जान जाते, मगर अगर नहीं उनको समझ में आया तो आज ही समझ जाते कि बादशाह आ गया है, किंग डिक्लेयर हो गया है। ये गधे के ऊपर, जवान गधे के ऊपर, डोंकी के ऊपर बैठा हुआ है। और क्या चाहिए निशान उनको, मगर उनकी आंखें बंद थी, उनकी आंखों पे चर्बी छाई हुई, उनके दिल चकमाक की तरह सख्त थे। उन्होंने नहीं पहचाना। लिखा है, तूने इस वक्त को ना पहचाना। आगे पढ़िएगा गाजा गिलू का के जेल 19 बाब। लिखा, तूने इस वक्त को ना पहचाना जिस दिन तुझ पर निगाह हुई। सारी उम्र ही, सारी हिस्ट्री के अंदर तुमने बगावत की है, फिर निगाह हो गई, फिर बचाने आ गया। ऐसी ढीठ कौम थी जिस दिन यरूशलेम का मुहासरा होना था, हैकल बर्बाद होनी थी, उससे पहले ये अपने बच्चों को आग में चलवाते थे और साथ ही साथ बाल देवता के सामने अपने बच्चों को नजर कर देते। समझे, आज इन कौमों के बच्चे जब मरते हैं तो कहते ईद हुआ। उस वक्त वो जब बच्चा गुजरानते थे, खुश होते कि हमारा बच्चा गया, नजर किया, खुदा ने कहा तुमने मेरे बच्चों को बाल की नजर किया, उनको संडे स्कूल में आज होना चाहिए, कलीसियाओं में, और वो घरों के अंदर हो, दुनियादार हो। उस वक्त उन्होंने अपने बच्चों को बर्बाद कर दिया। आज भी मां बाप अपने बच्चों को ना तरबियत देते हैं कि वो खुदा के घर में, कलीसिया में आए, परवाह नहीं, कोई आता है आए, जाता है जाए, कोई वजह। इन्होंने हिस्ट्री नहीं पढ़ी, इन्होंने हिस्कियल को नहीं पढ़ा, इन्होंने यर्मिया को नहीं पढ़ा, इन्होंने यसाया को नहीं पढ़ा, इन्होंने होसिया को नहीं पढ़ा, इन डोमेस्टिक प्रॉफिट को नहीं पढ़ा, मेजर प्रॉफिट को नहीं। इनको क्या पता हुआ क्या? तो लिखा कि
کہ اگر تو میرے حکموں کو مانے تو میں تجھے سرفراز کروں گا. اسرائیل کو کہا گیا یہ سرفراز نہیں ہوئی. آپ کہیں گے سائنٹسٹ ان کے ہیں, مال و دولت ان کا ہے, دنیا بھی مانتی ہے, اور بھائی یہ سرفراز نہیں. سرفرازی نہ مشرق سے آتی, نہ مغرب سے, نہ شمال سے, نہ جنوب سے, یہ تو آسمانوں سے آتی. جس کے پاس نجات خدا کا بیٹا وہ سرفراز ہے. وہ سرفراز نہیں ہے, وعدہ ہے ان سے, ہو جائیں گے سرفراز. تو دنیا ان کو اس پوزیشن میں سرفراز سمجھتی ہے. اور بھائی یہ سرفرازی نہیں ہے, وہ تو جنگ و جدل کے اندر ہے, وہ تو مسایہ سے دور ہے. جس طرح آج بھی بتیرے ہمارے گھرانوں کے اندر, خاندانوں کے اندر دور ہے مسیح سے. تو آپ دیکھیے پھر وہ سارا یروشلم رو رہا ہے. کرائسٹ کیا, کیوں؟ یہ بے دین ہے, یہ دیندار نہیں, یہ دنیا دار. ان کو کیا پتا, کاش اسی دن یہ ڈے, یہ میرا دن تھا, میں بادشاہ آیا تمہارے بیچ میں, یہ میرا ڈے, یہ لارڈ ڈے, یہ وہی دن جو خداوند نے مقرر کیا. میں آپ آج سیلیبریشن کر رہے ہیں کس دن کے لیے جو خداوند نے مقرر کیا. تو آپ دیکھیے کہ کس طرح یہاں بچوں نے جو پرفارمنس کی ہے, آپ کتنے خوش تھے. بادشاہ کے لیے چھوٹی چھوٹی زندگیاں, کیسے یہ ٹیچرز کے اندر جو بادشاہ کی ڈیووشن ہے وہ بچوں نے منتقل کی ہے. سمجھے آپ پیرنٹس جن کے بچے اس میں شریک ہوئے ہیں وہ جانتے ہیں, اور کوئی ان کو واچ بھی نہ کر سکے, کوئی ان کو دیکھ بھی نہ سکے, کوئی چرچ کے ساتھ سیلیبریشن بھی نہ کر سکے. بہت دور ہے, ابھی بہت دور ہے, بہت دور ہے. کاش کاش اسی دن, یہ وہی دن میں مقرر ہوا ہوں, تو سلامتی کی باتیں جانتا. آگے کیا لکھا ہے, مگر وہ تجھ سے چھپ گئی, تو نہیں سمجھ سکتا. نبیوں کی قافلہ یروشلم, خون بہایا تو نے نبیوں کا, مقدسوں کا, بے دین مرڈر کیے ہیں, بیواؤں کے گھر لوٹے ہیں, یتیموں کی جگہوں کے اوپر قبضے کیے ہیں, تو وہ ہے. اور ہر طرح کی ڈکیتیاں, چوریاں, اڈلٹری, فورنیکیشن, نہ جانے کیا کیا ظلم. پڑھیے 23 باب حزقیل چارج شیٹ پڑھیں کہ کیا کیا انہوں نے ہنگامے کیے. لکھا فسادی شہر, خونی شہر, بدنام شہر. سمجھے اس قدر. اور آج کوئی کلیسیا کا ہو, کوئی مسیح کا ہو اور ریگولر نہ ہو. لکھا ہے زبوروں کے اندر, میں ٹولیوں کے ساتھ تیرے گھر میں عبادت کے لیے جاتا ہوں. تیری شہر پناہ یروشلم, میں نے اپنی ہتھیلیوں پہ یروشلم کو کھود رکھا تاکہ میں جاؤں, اس کی زیارت کروں, اس کا طواف کروں. اب تو کلیسیا اس سے بڑھ کر ہے, مقدسوں کی جماعت جہاں پر ہولی اسپرٹ ہے. تو ایک ایک لمحہ کس قدر خدا کے اندر ہمارا ہونا چاہیے. تو لکھا کاش اسی دن ان سے باتیں چھپ گئی, یعنی بادشاہ چھپ گیا ان کی نگاہ سے, ان کی نگاہ سے چھپ گیا. کیا مسایہ میری آنکھ سے چھپ گیا ہے, آپ کی آنکھ سے چھپ گیا ہے؟ نہیں, ہم نے جان لیا ہے, ہم نے جان لیا ہے کہ خدا کا بیٹا مسایہ. اس لیے آپ ریگولر ورشپ کرتے ہیں, خدا کے ساتھ چلتے ہیں, مگر ان سے چھپ گئی. ہماری آنکھ سے نہیں چھپے گی. ہمیں کھڑا کر دیا گیا ہے کہ گاڈ فادر کے حوالے سے ہر پہلو بیان کرے, کرسٹولوجی کے حوالے سے مسیح کی ذات کا ہر پہلو
निम्टोलॉजी के हवाला से उसकी ज़ात अक़दस की बाबत स्पिरिट ऑफ ट्रूथ का पूरा पूरा बयान करे। हमें ये मुकर्रर कर दिया गया है और हम तैयार हैं। हमसे ये बातें छिपी नहीं है, हम बच्चों पे ये जाहिर करती है। हम दुनिया के नादान लोग थे, दुनिया के बेवकूफ लोग थे, अक्लमंद बना दिया है, दानिशमंद बना दिया है, ताकि हर एक को मसीह की खबर दे, हर एक को आइंदा जमानों की खबर दे। बादशाह आज के दिन के लिए मुकर्रर हुआ, वो आया, मगर उन्होंने नहीं बचाना। लिखा तुमने उस वक्त को और रो रहा है कि इस शहर के चौगेद फौजें जमा होंगी, हलाक कर देंगी, तुम्हारे बच्चों को पत्थरों के ऊपर पटकेंगी, रो रहा है। और 70 ईस्वी में यरूशलेम तबाह हो गया। 70 ईस्वी के अंदर रोमन ने तबाह कर दिया, टाइटस ने, उनके जनरल ने हैकल को बर्बाद कर दिया। लोग टूट पड़े हैकल के ऊपर और आग से जल रही थी हैकल, क्योंकि अंदर सोने की चीजें थी, सोने की मेज थी, शमादान था, बखूर का मजबा था। वो सोना पिघल पिघल कर उन दीवारों के अंदर, ईंटों के अंदर आ गया। लोगों ने ईंटें उखेड़ उखाड़ कर वहां से गोल्ड निकाला, यानी पत्थर पे पत्थर निकालते थे कि किसी तरह सोना ले ले, तबाह कर दी हैकल को। अभी थोड़ी सी पीस उसका दीवारें गिरिया, वो बचा हुआ है, बाकी तबाह हो गया। हमारे सामने है, हिस्ट्री हमारे सामने है। लिखा कि वो रोता फौजों से घिरा होगा, अब फिर ये फौजों से घिरेगा। अभी तो वहां पर ये जो जंग हो रही है हमास का, ये तो वक्ती है, थोड़ी देर के बाद फिर बंद हो जाएगी, टप जाएगी। पर वो जब एंटी क्राइस्ट आएगा, उस वक्त यरूशलेम का जो हाल होगा इसी तरह होगा। अभी फिर प्रेडिक्शन दोबारा होगी उनके लिए। क्राइस्ट ने कह दिया हुआ है, इसलिए कि उन्होंने नई वक्त को पहचाना, पर मैं आपने वक्त पहचान लिया है। और अगर किसी ने नहीं पहचाना, पहचान ले, अपना ज़हन खोल ले, रिफाकत के साथ चले, रेगुलर रहे, उसकी कलीसिया का पार्ट बने, बच जाए दुनिया से और दीनदारी की जिंदगी बसर करे, क्योंकि वहां बेदीनों का शहर था, फसादियों का शहर था। यरूशलेम के अंदर फकी फरीसी रियाकार कौम थी, मसलूब कर दिया यीशु मसीह को। और ये इल्जाम लगाया ऊपर, ये यहूदियों का बादशाह, ये बादशाह है हमारा। उन्होंने वक्त को नहीं पहचाना। आगे लिखा है, जब उन पर निगाह, मेरे ऊपर, आपके ऊपर निगाह हुई, हम पहुंच गए आप तक। आपने रिपेंट किया, कलीसिया में आए, फेलोशिप कर रहे हैं, तालीम पा रहे हैं, और कोई यहां हम बात में और कोई घर बैठा है। वो हमें नहीं रद्द कर रहा, वो होली स्पिरिट को रद्द कर रहा, फजल के रूह को रद्द कर रहा, क्योंकि ये सिस्टम होली स्पिरिट के अंडर है। कलीसिया में ऑफिस उसका है, हम तो उसके टूल है, मुकर्रर करता, जो वो कहता है कर लेते, मर्जी उसकी चलती है। और कोई उसकी मर्जी के खिलाफ अपनी जिंदगी बसर करे और वो थरथराए ना, कांपे ना, तुम खामोश हो जाओगे तो बोलिए पत्थर चला उठेंगे। इन हैकल के पत्थरों को पता है, यहां तो रुक करके कोई दुआ करता था तो वो सुन ली जाती थी। उस हैकल को जब मखसूस किया गया, यहोवा वहां आया जलाल से, यहोवा कबोद आया वहां पर, अल कबोद पुरजलाल जुलजलाल खुदा अपनी प्रेजेंस जलाल से भर गई हैकल। और कलीसिया 120 की जमात, वो हैकल होली स्पिरिट उसमें नाजिल हुआ, वो जलाल से भर गई। मैं आप वो हैकल है, समझे? ये जलाल से मामूर हैकल, तो खुदा
بیٹا مقدس، وہ مقدس ہے، لکھا زبور 16 کے اندر اس کے مقدس کو بولیے سڑنے کی نوبت نہ، وہ ہیکل ہے، کیسے کوئی مار دے گا بھائی؟ وہ مقدس ہے، یہ پتھر چلائیں گے کہ ہیکل اس کے سامنے کھڑی، مگر جو اڈین ہو رہے ہیں ان سے زیادہ ضروری تھا کہ لوگ ورشپ کریں، پر ایک گروپ نے جو آگے پیچھے جا رہا تھا، سارا شہر سویا ہوا تھا، کاش وہ ڈالیاں لے کر آتے اور آج یروشلم کے اندر مسیح کے گیت ہوتے، پر انہوں نے وہ وقت کھو دیا، ابھی بھی کھو رہے ہیں۔ میں بتا رہا ہوں کہ ہم بہت روتے ہیں، اس کی ورشپ کریں، اور آپ مبارک لوگ ہیں جو خدا کے ساتھ چلتے ہیں۔ آپ کی زندگیاں بہت پیاری ہیں، آپ نے جان لیا ہے مسیح کو، خدا کے بیٹے کو، یہ ٹھان لے کے اسے دوری نہیں بنانی، یہ ٹھان، سمجھے؟ اس لیے کہ ہمارے اوپر نگاہ ہو گئی، اور یہی لکھا پہلا گرنتھیوں پہلا باب، اپنے بلائے جانے پر نگاہ۔ بہت سے اشرفیہ نہیں بلائے گئے، بہت سے دولت مند نہیں بلائے گئے، دنیا کے بے وجودوں کو اس نے بلایا ہے، میں کال کیا ہے، رائچس کیا ہے، ہمیں زندگی دی ہے، لیکن خداوند کا دن چور کی طرح آ جائے گا، اس دن آسمان بڑے شور و گل کے ساتھ برباد ہو جائیں گے، اور اجرام میں فلک حرارت کی شدت سے پگھل جائیں گے، اور زمین اور اس پر کے کام جل جائیں گے۔ جب یہ سب چیزیں اس طرح پگھلنے والی ہیں تو تمہیں پاک چال چلن، آگے پڑھیے، اور دینداری میں کیسا کچھ ہونا چاہیے۔ آئیے کھڑے ہو جائیں۔
Great बड़ा है जिस्म डिजायर रूह मेरा बात है दीदारिया ये भेद बड़ा है जिस्म डिजायर रूह मेरा बात है Great is the mystery of God, Great is the mystery of God, Great is the mystery of God, Great is the mystery of God.